اساتذہ کرام عزیز طلباء، ذوالحج مہینے کی پہلی تاریخ ہے. ذوالحج جو مہینو مختلف سببن جے کرے بابرکت ہے. ان مہینے کی فضیلت ہے ان جو کچھ وجوہات ہیں، کچھ سبب ہیں. وڏے ماں وڏو سبب ہی آئے ته هن مهيني کي الله رب العزت پاڻ ئي قرآن مجيد ۾ هن جو مرتبو وڏو ڪيو آهي، هن کي فضيلت ڏني آهي. سورہ توبہ میں اللہ تعالیٰ نے جو ارشاد فرمایا إِنَّ عِدَّةَ الشُّهُورِ عِندَ اللَّهِ اثْنَا عَشَرَ شَهْرًا فِي كِتَابِ اللَّهِ يَوْمَ خَلَقَ السَّمَاوَاتِ وَالْأَرْضَ مِنْهَا أَرْبَعَةٌ حُرُمٌ. اللہ تعالیٰ ارشاد فرمایا کہ 4 مہینہ وڏا محترم ऐं पोइ उन्हनि 4 महीननि जी तशरीह हुज़ूर अलैहिस्सलाम ने फरमाई. ज़ुल्हज, ज़ुल्क़ादा, ज़ुल्हज, मुहर्रम ऐं रजब जो महीनो. त पहिरीं वजह ज़ुल्हज जे अफ़ज़ल हुजण जी इहा आहे त अलाह ताला ने पाण फज़ीलत ॾिनी आहे. बसि इन वजह खां पोइ त काफ़ी आहे, पर असीं थोरो गौर कयूं न थिए त कई ॿियूं शयूं बि आहिनि हिन जे अंदरि जंहिंजे करे ही मुबारक महीनो आहे. मसलन ॿी वजह हिन जे अंदरि इहा आहे त ज़ुल्हज में 8 तारीख़ खां वठी करे 13 तारीख़ ताईं इंतहाई वॾी इबादत, आलमगीर इबादत, हज जी इबादत जेको आहे हिन महीने जे अंदरि कई वेंदी आहे. ऐं उहा आलमगीर इबादत आहे. हर क़िस्म जा दुनिया जा माण्हू मुख़्तलिफ़ कुंड कुर्सनि खां अचनि था ऐं इहा इबादत कनि था जेका इबादतुनि जो मजमूओ आहे. हिन में क़ुर्बानी बि आहे, हिन में रोज़ा बि आहिनि जीअं पाण वठंदा आहियूं. उते अगरि चए उन्हनि खे मना हुआ सफ़र जे करे दिक़त जे करे. हिन में ज़िक्र अज़कार बि आहे, हिन में दुआऊं बि आहिनि, हिन में निमाज़ूं बि आहिनि. कई इबादतूं तवाफ़ सही हिक ई इबादतूं गॾिजी हिन में मजबूर इबादतूं थिए थी. त हिन महीने जी फज़ीलत जो हिकिड़ो सबब इहो बि आहे त हिकिड़ी वॾी इबादत हज जी इबादत हिन महीने में अदा कई वेंदी आहे. ऐं टियों सबब हीअ आहे त हीउ जेको ज़ुल्हज जो महीनो आहे इन जो ख़ासि तरह सां पहिरियों जेको अशरो आहे, पहिरियों ॾहों जेको अॼु राति खां शुरू आहे, हींअर शुरू थी चुको आहे. हीउ जेको ॾहों आहे ज़ुल्हज जो ॾहों, इहो इंतहाई मुबारक आहे. अल्लाह ताला क़ुरान मजीद में सूरह फज्र में इरशाद फरमायो वल फज्र वलयालिन अश्र. कसम आहे फिरिया फुटिया जो, सुबह सादिक जो कसम आहे जेका अॼु सांझे थींदी न फिरिया फुटिया. पाण फज्र जी नमाज़ ते हिते ईंदासीं उन खां पहिरीं सुबह सादिक थींदी, फिरिया फुटिया थींदी. अल्लाह ताला ज़ुल्हज जे पहिरीं तारीख़ जी फिरिया फुटिया जो कसम कयो. वलयालिन अश्र ऐं 10 राति जी. किन मुफ़स्सिरीन वटि जेको आहे या फज्र आम आहे, हर फज्र जो कसम छो त मुबारक टाइम आहे. जमहूर मुफ़स्सिरीन फरमाईंदा त वलयालिन अश्र मां मुराद आहे ज़ुल्हज जूं 10 रातियूं. इन्हनि जो अल्लाह ताला कसम कयो आहे. इन मां अंदाज़ो लॻाए सघूं था अल्लाह रब्बुल इज़्ज़त वटि ही 10 रातियूं या ही पहिरियों जेको अशरो आहे इहो इंतहाई मुबारक अशरो आहे. खुद हुजूर अलैहिस्सलाम जिन हिन अशरे जा रोज़ा रखंदा, नफ़ली रोज़ा पहिरीं तारीख़ खां वठी 9 तारीख़ ताईं. वकान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यसूम 9 ज़िलहिज्जा. नबी अलैहिस्सलाम जिन ज़ुल्हज जा 9 रोज़ा रखंदा, नफ़ली रोज़ा. असां जेकॾहिं रखणु चाहियूं त असांजे लाइ बि 9 रोज़ा रखण जा रखी सघूं था, नफ़ली रोज़ा. ऐं ख़ासि तौर ते वरी 9 जो रोज़ो सियाम यौम अरफत अहतसिब अलल्लाह अन युकफ्फिर सनत अल्लती क़बलहु वस्सनत अल्लती बअदहु. 9 ज़ुल्हज जो रोज़ो वरी ख़ासि तरह सां अल्लाह ताला अल्लाह जे नबी फरमायो त 2 साल जे गुनाहनि जे माफ़ी जो ऐलान आहे.
سو عشرے کی فضیلت کے لیے پہری مشروع ہے انہیں عشرے میں خاص طرح سے جو ڈہی جو نہیں آئے یوم النحر قربانی جو پہری نہیں مانا سجے سال میں بہترین کا بہترین عشروں ڈیہن کے لحاظ سے راتن کے لحاظ سے چونکہ راتن کے لحاظ سے پورے سال میں سب کا ودیک جو مبارک شروع آئے اور رمضان شریف جو آخری شروع آئے راتن کے اعتبار سے جو تو میں قدر جو راتی قدر کی راتی ہے ڈیہن کے اعتبار سے ڈیہن کے اعتبار سے ہن عشرے جو مقابلہ پورے سال میں اتنے قدر جو رمضان شریف جا ایک عشرہ ہے پہلے جو انہوں نے مبارک ہوئی ڈیہن کے لحاظ سے انکر جو حضور علیہ السلام نے ارشاد فرمایا ما من ایام العمل الصالح فیہن احب الی اللہ من هذه الايام العشر فقالوا یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ولا الجهاد فی سبیل اللہ فقال ولا الجهاد فی سبیل اللہ الا رجل خرج بنفسه وماله فلم يرجع من ذلك شيء صحابہ کرام کے حضور علیہ السلام فرمایا تے ہی کہ دہدی ہے نیا تے دہدی ہے جندر جو اللہ تعالی کے عمل صالح بنندو ہے کیونکہ میڈیا میں اترو نہ ہے بنندو جو ہن دہدی ہے اللہ کے عمل صالح بنندو ان کرے ہن دہدی ہے جو معلوم بین کے مقابلے میں اللہ کے پسند ان میں نوافل ہے ان میں صدقات ان میں ذکر و اذکار دین جو جو کم ہے وہ اللہ کے بین کے مقابلے میں ان کی ودیک نہیں تو ایڈر پورے سمجھ کو خاص طرح سے جو یوم النحر خاص ان اعظم الايام عند الله یوم النحر ان دین کے بڑی سب کا وڈو ڈی اے مبارک دی وہ یوم النحر دہ ذوالحج یہ تمام عظیم دی ہے اللہ وڈو دی ہے فضیلت والا دی پر افسوس آئے جو ان دنیا میں جترو بڑو عظمت وارو دیا ہے اساں مسلمان میں ان میں ایتری ودی سستی کرنا ہے کہ مانو نماز بھی پڑھ پڑھ کہ مانو کا ان دی کی تی نماز پڑھ جو ہے کہ مانو ان دی تے وری خرافات ہیں قرآن کی طرف توجہ کرنا ہے مثال طور تے کہ مانو ان دی تے داڑھی پوری نہ داڑھی معاشرے نائز اللہ جو دے چندا مبارک اج چيو صبح سویرے عید لگی پیا بہو بڑا پلیٹ کے تے گاڑی واڑی پوری حالت کر سبحان عید جے دی مبارک دی جی مانو جمعے جے معاشرے میں گاڑی پوری نہ شاپس میں تے ایمان رکھے مبارک دی میں وری گناہ سیڑ جی گئی جترو عظیم دی آئے مطلب اترو ہی مانو خیال کرے اترو احترام کرے وری خاص دین میں قربانی دہی یاری باری یہ قربانی جاتی ہے قربانی میں تو افضل عمل ہے بہترین عمل یا قربانی ہے جو سلسلہ سب کا پہلی حضرت آدم علیہ السلام کے دور میں وطل علیہ نبع ابنی آدم بالحق اذ قربا قربانا فتقبل من احدهما ولم يتقبل من الاخر حضرت آدم علیہ السلام کے دور میں قربانی شروع کی اے پوچھے قربانی اتار کا شروع تھی تو ہر امت میں ان قربانی جو تصور ہے سلسلہ جاری رہی بلکہ کل امت جعلنا منسکا ہر امت میں یہ قربانی رہی تا جو اساں جے آخری نبی حضرت محمد مصطفی صلی اللہ علیہ وسلم نے ان کی سنت قرار سنت ابراہیم علیہ السلام کے طریقے تے جاری رہتے ان کی سنت قرار تو یہ طریقہ کیا ہے یہ حضرت ابراہیم جو طریقہ یہ حضرت ابراہیم علیہ السلام جو غصہ ہے تاکہ نبی علیہ السلام میں نہ جاری فرمائے قربانی ان والے صاحب یہ جگہ قربانی ہے پر آخری گل کی طرف یہ رہا ہے قربانی جو روح ہے وہ مقصد ہے وہ تمام بدھاؤ مان وہ جو پیغام میں مجھے کوئی تمام بتائے یہ دور سوشل میڈیا جو ہے فیس بک جو ہے نیٹ جو دور ہے ان دور میں الہی کچھ عبادتوں دے کے ریا بنی ہوئی دیکھا بنی ہوئی خاص طور پہ پرسنل عبادت ذاتی عبادت ٹھیک ہے اجتماعی عبادت میں تمام بلا کے شے کے
شیئر کयो माण्हुनि खे ॾेखारियो इज्तिमाई का आहे ठीकु आहे का तंज़ीम आहे पर इंसान पंहिंजूं ज़ाती इबादतूं हाणे ॾेखारे काबतुल्लाह में वियो आहे उते हथ खणी दुआ पियो करे अमा फोटू कढ त मुंहिंजो माण्हू ॾिसनि हाणे इहा इबादत पियो करे सही पियो करे त पंहिंजो फोटू बि ॾेखारे ऐं ज़ाती इबादतुनि जो आख़िर छो न तव्हां पंहिंजो फोटू ॾेखारे जीअं क़ुर्बानीअ जो हर माण्हू जेको आहे पंहिंजो बकरो ठाहियो विझो आहे फेसबुक वो हेतिरे में वरतो आहे तशहीर बि थिए वो ॾेखाव अची वो 80 लख में पाॾो वरतो आहे हेतिरो गोश्त आहे तोखे शइ हिकिड़ी सुठी लॻी आहे इख़लास तुंहिंजो आहे तूं हुनखे अलाह जी राह में ज़बह करे छॾ तंहिंजे करे क़ुर्बानी जो रूह ई आहे त क़ुर्बानी हिन करे कजे त अलाह ताला राज़ी थिए कुल इन सलाती व नुसुकी व महयाय व ममाती लिल्लाहि रब्बिल आलमीन मुंहिंजी नमाज़ ऐं मुंहिंजी क़ुर्बानी ऐं मुंहिंजी ज़िंदगी ज़िंदा रहण ऐं मरण लिल्लाहि रब्बिल आलमीन अल्लाह की रज़ा ख़ातिर आहे फसल्लि लिरब्बिका वन्हर नमाज़ पढ़ पंहिंजे रब जे लाइ ऐं उन जे ख़ातिर ई क़ुर्बानी इन में त क़ुर्बानी जो रूह बि ॿुधायो वञे त अल्लाह ताला जी ख़ातिर क़ुर्बानी करणु लन यनाल अल्लाह लुहूमुहा वला दिमाउहा वलाकिन यनालुहु तक़वा मिनकुम अल्लाह ताला के क़ुर्बानी जे गोश्त जी ज़रूरत न आहे न रत जी ज़रूरत आहे अल्लाह ताला तक़वा जांचण थो चाहे त तक़वा बारे में केतिरी आहे परहेज़गारी बारे में केतिरी आहे तंहिंजे करे इहो बि आगाह करणो आहे सभिनी खे त खुदारा क़ुर्बानी अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे रज़ा ख़ातिर करिणी आहे ऐं हीअ जेके ख़ासि तौर ते आहिनि इहे ज़िक्र व अस्कार जा ॾींहं हज़रत अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला अन्हु ऐं हज़रत अब्दुल्लाह बिन उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु कोई त पहिरीं तारीख़ खां ज़िक्र शुरू कंदा बाज़ारनि में करंदा ज़ोर ज़ोर सां अल्लाह अकबर तकबीर हणंदा माण्हू बि सभु रहंदा त ज़िक्र अस्कार कजे ख़ासि तौर ते ज़ुल्हज जे 9 तारीख़ खां वठी करे 9 तारीख़ फजर जी नमाज़ खां पोइ वठी करे 13 तारीख़ जे असर नमाज़ ताईं जेके तकबीरूं आहिनि उन्हनि जो एहतमाम कयो वञे अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह अल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द हज़रत अली साईं ऐं हज़रत अब्दुल्लाह बिन मसूद रज़ी अल्लाहु अन्हुमा ये ॿई इन शइ खे जारी फरमाईंदा तंहिंजे करे उमूमी तरह सां मुआशरे में इहा शइ हले पई त इहे जेके अज़कार आहिनि फ़र्ज़ नमाज़ुनि खां पोइ इहे बि कजनि ऐं हूअ बि हिन अशरे जे अंदरि अमल वॾो फज़ीलत वारो आहे इन करे हिन में ज़िक्र अस्कार जी तरफ़ तवजो हुजे अल्लाह ताला खां दुआ आहे अल्लाह ताला तमामु अहकाम ते मूंखे या मां सभिनी खे अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए ख़ासि तौर ते दुआ करूं था फ़लस्तीन जे लाइ गज़ा जे मुस्लमाननि जे लाइ ऐं तमामु बीमारनि लाइ तमामु महरूमी जे लाइ ऐं पाण सभिनी उस्ताद साईं हाफ़िज़ लुत्फ़ुल्लाह भुट्टो साहिब जे लाइ अल्लाह तबारक व तआला उन्हनि जी बख़्शिश फरमाए उन्हनि खे अल्लाह से माफ़ी आम फरमाए उन्हनि खे जन्नतुल फ़िरदौस नसीब फरमाए ठीक है साथी लिखा तो मेरा रिश्तेदार वफात कर गया है उसकी मग़फ़िरत के लिए दुआ बिल्कुल दुआ भी करें तमाम लोगों के लिए और इस भाई के रिश्तेदार के लिए